Assalamu alaikum viewers. Good evening. This is lecture 4 of grammar series. In the previous lecture we did the types of sentences, but now to clear our concepts we need to solve a quiz to better understand the types. Now here I have come up with a quiz, online quiz, and there are so many available if you want to exercise on yourself. The first sentence, first question. These are multiple choice questions, so let's read out the first one. Which type of sentence must end with a question mark? So I pointed my answers over here. ॾिसो हाणे पहिरियों जेको आहे सवाल हुन में चए थो विच टाइप ऑफ सेंटेंस मस्ट एंड विथ अ क्वेश्चन मार्क कहिड़ा जेके सेंटेंसिस आहिनि उहे ज़रूरु सवाली निशानी ते ख़तमु थियणु घुरिजनि त उहो ऑब्वियसली इंट्रोगेटिव ई हूंदा आहिनि त फर्स्ट ऑप्शन हिन जो करेक्ट हूंदो. नेक्स्ट क्वेश्चन इज़ अ सेंटेंस दैट इज़ यूज़ टू गिव समवन एन ऑर्डर अ कमांड इज़ एन डे सेंटेंस. त जेको पाण कमांड लाइ यूज़ थींदो आहे उहो सेंटेंस जो इम्परेटिव टाइप हूंदो आहे. हिन जो सेकेंड ऑप्शन हूंदो. The function of a declarative sentence is to tell someone about something. तव्हांखे ख़बर आहे त डेक्लेरेटिव स्टेटमेंट हूंदा आहिनि ॿुधाइण जे हिसाब सां का बि असां जेका फैक्ट्स शेयरिंग हूंदी आहे या इंफॉर्मेशन शेयरिंग हूंदी आहे त टेल माना ॿुधाइणु, आस्क माना पुछणु. छो त हिते आस्क ऑप्शन फर्स्ट वन अची कोन थो सघे त उहो क्वेश्चन वारो इंट्रोगेटिव सेंटेंस ऐं सरप्राइज़ वारो हे थी नथो छो त हीअ एक्सक्लेमेटरी ॻाल्हि न पियो करे, डेक्लेरेटिव सेंटेंस जी ॻाल्हि पियो करे. इन जो बि थर्ड वन क्वेश्चन जो ऑप्शन सेकेंड थींदो. अच्छा, वॉट डज़ एन एक्सक्लेमेटिव सेंटेंस यूजली एंड विथ. जेके पंहिंजा तर्जुबी जुमिला हूंदा आहिनि उहे ख़तमु कहिड़ी निशानी ते थींदा आहिनि उहो मां तव्हांखे ॿुधायो एक्सक्लेमेशन मार्क ते. त हिन जो थर्ड ऑप्शन थींदो. सिट डाउन एंड बी क्वाइट. सिधो सिधो ऑर्डर पास पियो करे त वेहो ऐं ख़ामोश थियो. वॉट टाइप ऑफ सेंटेंस. त इहो तव्हांजो इम्परेटिव हुकुमी जुमिलो सेकेंड ऑप्शन थींदो. उन खां पोइ विच ऑफ द सेंटेंस टाइप्स ऑफन बिगिन विद द सब्जेक्ट. अच्छा, उहे कहिड़ा जुमिला हूंदा आहिनि जेके सब्जेक्ट सां स्टार्ट थींदा आहिनि, इम्परेटिव थी नथा सघनि. छो त उन्हनि में त सब्जेक्ट ई मिसिंग हूंदो आहे जेको तव्हांखे ॿुधायो त यू उन में अंडरस्टूड हूंदो आहे. तंहिंजे करे अच्छा इहो ऑप्शन थी नथो सघे. उन खां पोइ एक्सक्लेमेटिव. एक्सक्लेमेटिव में त उथंदे ई एक्सप्रेशन हूंदो छो त उन में असां शाउटिंग में, एक्साइटेडमेंट में जेके स्पेशल वर्ड्स अल्लाह सोरा या को बि जेको असां चऊं लफ़्ज़, तंहिंजे करे हिते डेक्लेरेटिव ई थींदो. अच्छा, सेवंथ क्वेश्चन आहे विच इज़ एन एक्सक्लेमेटिव सेंटेंस. हाणे हेठि टे हिननि सेंटेंसिस ॾिना आहिनि. ही सो क्यूट नॉर्मल जुमिलो आहे. हीउ तमामु माना जेको आहे सो क्यूट आहे. इज़ेंट ही क्यूट. ही वरी सवाली सेंटेंस आहे जंहिंखे इंट्रोगेटिव सेंटेंस चऊं था पाण. उन खां पोइ थर्ड जेको आहे उहो आहे हाउ क्यूट ही इज़. हाणे ॾिसो हिते हाउ जो वर्ड यूज़ थियल आहे. हाउ क्यूट ही इज़, हू केॾो न क्यूट आहे. त इहो एक्सक्लेमेटिव थी वियो. त इहो हिन जो ऑप्शन थर्ड वन थींदो. द यूजुअल फॉर्म ऑफ अ डेक्लेरेटिव सेंटेंस इज़ टू मेक अ स्टेटमेंट, सब्जेक्ट वर्ब और पीरियड और फुल स्टॉप. हाणे ॻाल्हि ॿुधो, हिन में पाण पढ़ी आया आहियूं त यूजुअल फॉर्म थो चवे, स्ट्रक्चर थो चवे. स्ट्रक्चर जी ॻाल्हि थी हले त हिन में बेस्ट चॉइस क्वेश्चन, बेस्ट चॉइस जेको ऑप्शन थींदो उहो थींदो सब्जेक्ट एंड वर्ब. छो त डेक्लेरेटिव सेंटेंसिस स्टार्ट विथ सब्जेक्ट एंड देन इज़ फॉलोड बाय अ वर्ब. अच्छा, नाइन्थ पाण क्वेश्चन पढ़ी वठूं. विच ऑफ दी सेंटेंसिस इज़ एन इम्परेटिव फॉर्म. हैव फन, वॉन्ट यू. हाणे हिते इहो माना हिकिड़ो स्ट्रॉन्ग फीलिंग थो ॾेखारे त इहो पंहिंजो हैव फन माना तव्हांखे मज़ो आयो या न. डिड यू हैव फन, छा तव्हांखे मज़ो आयो. इट विल बी फन माना मज़ो ईंदो. ही माना ॿिया एक्सप्रेशंस अगरि तव्हां हिननि खे ऑब्ज़र्व कंदव त फर्स्ट वन ताईं तव्हांखे थोरो स्ट्रेसफुल या जंहिंखे पाण चऊं एग्रेसिव लॻंदो, इन में फोर्स कयो वियो आहे. अच्छा, लास्ट वन ॾिसूं पाण त उन जो आहे विच इज़ अ डेक्लेरेटिव सेंटेंस. आउच, स्टॉप हर्टिंग मी. इहे ॾिसो सभिनी में एक्सक्लेमेशन थी अचे. दैट हर्ट्स. अच्छा, इहो मूंखे तकलीफ़ थो ॾिए, इहो तकलीफ़ थो ॾिए. त इहो पंहिंजो जेको आहे सो डेक्लेरेटिव थो लॻे. बाक़ी तव्हां पहिरियां ॾिसो स्टॉप हर्टिंग मी माना इहो कंहिंखे फॉरबेड करणा, मना करणा. त
त इहो पंहिंजो इम्परेटिव में थींदो। ॿियो आओ हे जेको पंहिंजो लिखियलु आहे इहो वर्ड, इहो बि हिकिड़ो एक्सप्रेशन आहे जेको हिन जो माना राइट आंसर न आहे, त हिन जो जेको लास्ट वन आहे दैट हर्ट्स। इहो हाणे पाण हिन जी रिज़ल्ट चेक कयूं था त इहे हिते हिन जा आंसर्स हेठि असांखे ॿुधाए थो करेक्ट आंसर्स, त माना हिते असांजो स्कोर 100% आहे। हीअ त मां हिकिड़ी माना एज़ अ सैम्पल तव्हांखे अंडरस्टैंडिंग थो ॿुधायां त हिते ईअं काफ़ी सारियूं क्विज़िस साइट्स ते अवेलेबल हूंदियूं आहिनि। अगरि तव्हां कंहिं बि टॉपिक ते ग्रिप करणु चाहियो था, तव्हां पहिरियां वीडियो लेक्चर ॾिसो, उनखे कंहिं अथेंटिक साइट तां तव्हां क्विज़ सॉल्व आउट कयो, त जीअं तव्हां ॾिसो तव्हांजो केतिरो ग्रिप टॉपिक ते थी वियो आहे। अगरि तव्हांखे मुंहिंजी वीडियोज़ पसंदि आई हुजनि त तव्हां ज़रूरु लाइक शेयर ऐं सब्सक्राइब कजो, जीअं मुंहिंजे लाइ हिकिड़ी मोटिवेशन हूंदी त आउं इन खां वधीक सुठे कंटेंट सां तव्हां वटि नई वीडियोज़ सां ईंदुमि। थैंक यू सो मच। अल्लाह हाफ़िज़।